एगो भजन हो जाओ एगो ही भजन हम कव्वाली धुन में गाई पीके भाई एगो हमरा तरफ से चुटकुला कर ओकर मौके के चुटकुला कलाकार गरमा गए भाई फिर हमरा से दुगुला बके गाना लगे हमरा तरफ हमर टाइम पर जाओ टाइम एगो कह दी लेकिन ओकर मौगी कह दी कि हड्डी में छेद हो जा जा दे के राउर मौगी हमर भोजई में लगी हां हो जा बरे के इनका मुंह में वही भर ले बा देखिए ये धरती पर माता पिता से बढ़ के केहू देवी देवता नहीं थे। हम संजीत सिंह बाग व्यास के बाबूजी के हम बाबूजी अपन कहिले संजीत सिंह बाग व्यास के माई के अपन माई कहिले संजीत सिंह बाग व्यास के बहिन के अपन बहिन मानिले संजीत सिंह बाग व्यास के मेहरारू के अपन मेहरारू मानी ले बाग व्यास डबल सने एक दिन के बाद हमके काली माई के मंदिर हम असही बकरी सभा लगोले रहले काली माई के मंदिर में कि काली माई आखिर तू कौन वरदान देले बारू कि हमरा बेटा के लोग काट के खा जाला आखिर तू कौन वरदान देले बारू कि हमरा बेटा के लोग काट के खा जाला काली माई कहत रही कि बकरी सभा तो लगोले बारू ठीक बा कि कौन वरदान तू पूछत रह हमरा से लो तो काली माई कहली कि तोर मोर दे बोका तो मरते बोका हो यही से लोग काट के खा जाला ना जी तो होत रहेला कोनो बात नहीं के तू बोला बा हम विशेष कहत तो फिर हमरा से तू बोला तब तक 3 गोला हो जाई तो तनी से उड़ जाए के भौजी तो